छपु छपु सिरलय् छपु छपुया भावार्थ कने धकाः बिचाः यानागु हला। आः भावार्थ छलपोलपिन्सं न्यना बिज्याःबलय् एकचित्त छाय् धकाः धाःसा आः थ्व करुणामयया, करुणामय धकाः धइम्ह आर्यावलोकितेश्वर धकाः धाइ का। झीसं बुंगद्यः धकाः नं धाइ का हला। यक्व नां दु का वया। लोकेश्वर धाःसां व हे खः, आर्यावलोकितेश्वर धाःसां व हे खः हला, करुणामय धाःसां व हे खः। अनं वयाः छु धकाः धाःसा वइत झीसं तसकं लस्करं ह्वाःम्ह जुयाः लस्कंद्यः नं धाइगु खः वइत हला। उकिं जुयाः अन्नदाता नं धाइगु का। यक्व नां दु का करुणामय। करुणामय धकाः धइम्ह दक्वय् मूलम्ह गय्म्ह ले धकाः धाःसा झी अन तःबहालय् च्वंम्ह करुणामयत मूलम्ह करुणामय व का। वइत चाहिँ नि छु धाइ? आर्यावलोकितेश्वर धकाः धाइ। आर्यावलोकितेश्वर धकाः धाइ, आर्य अवलोकितेश्वर, आर्य अवलोकितेश्वर धाःगु छु धाःगु धाःसा आर्य धइम्ह दक्वय् न्ह्यथने बहःम्ह, लुमंके बहःम्ह, अथवा श्रद्धा याये बहःम्ह, अथवा वइत वन्दन याये बहःम्ह, पुजा याये बहःम्ह धकाः धइगु पति खँ जूगु नि का ला। अवलोकन धकाः धइगु पति स्वइम्ह। हला, अवलोकन धकाः धइगु संस्कृत भाषा, वइत स्वइम्ह धाःगु का। स्वइम्ह धाःगु, सुइत स्वइगु ले धाःसा जगत संसार प्राणीपिन्त उद्धार यायेत स्वइम्ह। आः वसपोल गय्म्ह धकाः छकूचा छलपोलपिन्त उकिया पति मूर्ति छकः कने थुकिया खँ वइ धकाः धइगु का। व धइम्ह न्ह्याबलें दनाच्वनीम्ह का। करुणामय धकाः धइम्ह न्ह्याबलें दनाच्वनी। दनाच्वनी छाय् ले धकाः धाःसा वसपोल फ्यतुइ हे मखु धकाः धाःगु पति न्ह्याबलें नं सर्वसत्त्व प्राणीपिं लागि जक ब्वाँय् जुइम्ह, न्यासि जुइम्ह जुयाः फ्यतुइ हे मलाः वया। उकिं जुयाः करुणामय धइपिं दनाच्वनी हला। अले वसपोल चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा चित्र विचित्र पति वसतं पुनाः चित्र विचित्र पति अन वया तिसा तियाः च्वनाच्वनीम्ह पति का हला। अले वसपोल मनुष्य ला छगू छगू तिसय् छगू छगू भाव दु का। आः व हे अनुसार झी करुणामय नं झीसं न्हवं याइबलय् झीसं खः नि दनाच्वंम्ह हला। व दनाच्वनाः नं तुति छपा ठ्याक्क न्ह्यःने छकः ठ्याक्क भचा दइ का वया तुति ठ्याक्क। व धाःगु छु धाःसा, व धाःगु चाहिँ नि सर्वसत्त्व प्राणी उद्धार यायेत आः मूर्ति ला न्ह्याः वनाच्वंगु ला खनी मखु। अय् जुयाः तुति छपा ठ्याक्क तयातःगु व न्यासि वनाच्वंगु धकाः धायेत धाःगु का। अले व चाहिँ नि छु धकाः धाःसा करुणामय धइम्ह न्ह्याबलें नं अथे सर्वसत्त्व प्राणीत उद्धार याइम्ह जुयाः वइत चाहिँ नि छु धाःसा लोकेश्वर नं धाइगु का, लोकया नायः धकाः धाइ का ला। अय् जुयाः आः झीसं करुणामयत म्हसीके धुंकाः आः छु गज्याःम्ह धकाः धइगु पति धायेबलय् वसपोल चाहिँ नि छु धकाः धाःसा सौम्यम्ह, स्वस्वं स्वये मगाःम्ह धायेबलय् बोधिसत्त्वपिं मध्ये दक्वय् च्वय् लाःम्ह धकाः धइगु मतिइ तयेमाःगु। उकिं जुयाः आः झीसं व दनाच्वंम्ह, थय् च्वंम्ह, अय् च्वंम्ह धकाः आः करुणामय ला झीसं यक्व खना, बाबैली नं यक्व मूर्ति दु हला। आः व मूर्ति दु जुया निंतिं वसपोलत छकः ठ्याक्क लुमंकाः आः थ्व खँ कने का हला। आः थ्व जि उखुन्हु धइथें नं तुं थ्व भिक्षुणी हला, गुम्ह मत छु धकाः धाःसा छम्ह भिक्षुणी नं चन्द्रकान्ता धइम्ह भिक्षुणी, व चन्द्रकान्ता धइम्ह भिक्षुणी नं बोधिसत्त्व लोकेश्वरयात तसकं वन्दना यात, छपिं थज्याःम्ह खः, अज्याःम्ह खः, छलपोलत जिमिसं वन्दना यानाच्वना, छलपोलया ज्ञान जिमिसं नं कयाच्वना, छपिं थें तुं जिमित नं करुणा दयेमा धकाः धइगु हिसाबं वसपोलं भावभक्तिं व च्वल का। व छु धकाः च्वल? आः झीसं ताये हला। भुवनत्रय वन्दित लोकगुरुं धकाः धाःगु छु ला? भुवनत्रय धकाः धइगु स्वंगू भुवन दु। व धकाः धइगु छु धाःसा आकाश, पाताल, मर्त्यमण्डल, मखु ला? थ्व स्वंगू भुवनय् च्वंपिं नं त्रिभुवन धकाः धइगु, भुवनत्रय धइगु स्वंगू, व स्वंगू भुवनय् नं वन्दित धकाः धाःगु पति, व स्वंगू भुवनय् च्वंपिं सकल प्राणीपिन्सं छपिन्त नमस्कार यानाच्वंगु खः। छलपोल लोकगुरुं धकाः धाःबलय् छलपोल लोकया गुरु खः। हला, जिमि जक मखु, सकल लोकया गुरु खः छलपोल धकाः वं भाव च्वल का। अमराधिपति श्रुति ब्रह्मधरं धाल। अमरापति धकाः धइम्ह, अमरा अधिपति धाःगु का। अमर अधिपति धकाः धइम्ह द्यःतय् नायः, द्यःतय् जुजु, अथे धइम्ह छु धाःसा इन्द्र धाःगु का हला। इन्द्रं नं मतलब छु धाःसा स्तुति याना बिज्यात, छपिन्त नमस्कार याना बिज्यात, अथे नं ब्रह्मवरं धकाः धइम्ह ब्रह्मतय्सं नं छपिन्त नमस्कार याना बिज्यात। उकिं जुयाः छलपोल अमराधिपति स्तुति ब्रह्मवरं जुया बिज्याःम्ह खः धइगु पति थन थाय् खँ वन का। अन वया मुनिराजवरं धकाः धइगु छगू वल का। हला, छलपोलपिनि किताब नं स्वया बिज्याःसां ज्यू। मुनिराजवरं द्युतिसिद्धिकरं धकाः झीसं ब्वना नि। व धाःगु छु धाःसा मुनिपिं मध्यय् नं धाःगु पति ध्यान याइपिं, ज्ञान काइपिं अथवा थज्याःगुलिं ध्यान ज्ञानय् लगे जूपिं अज्याःपिं मुनिपिं मध्यय् नं बरु द्युतिसिद्धिकरं धकाः धायेबलय् तेजवानम्ह, सिद्धिदान बीम्ह, हला, अपिं फुक्कसित नं सिद्धि ज्ञान बियाः जाज्वल्यमानगु पति ज्ञान बिया बिज्याइम्ह धाःबलय् छलपोल दीप्तमान जुया बिज्याःम्ह खः धकाः धाल। अन वया प्रणमाम्यवलोकितनाथवरम् धाल। आः छलपोल अज्याःम्ह लोकेश्वरयात गुम्ह मतलब छु धाःसा नायः जुयाच्वंम्ह अवलोकितनाथ धकाः धाः, अवलोकितेश्वर छलपोल खः, प्रणमाम्य धकाः धाः, जिमिसं न्ह्याबलें नमस्कार यानाच्वना धइगु पति छगू श्लोक जुल का। अन सुगतात्मज रूपधरम् धकाः धाः, सुगतात्मज धकाः धइगु पति सुगत धकाः धइम्ह बुद्ध जुल, हला, आत्मज धकाः धइम्ह व बुद्धया पुत्र हे जुयाः बिनाच्वंम्ह धाःगु जुल का। उकिं सुगतात्मज रूप जुयाच्वंम्ह, अज्याःगु रूप वर्णन जुयाच्वंम्ह छलपोल करुणामय खः। गज्याःम्ह ले धाःसा सरूपधरम् धकाः स्वस्वलिसे स्वये मगानाः बांलासे च्वनाच्वंम्ह धायेत सरूपधरम् धाल का। बहुलक्षण विभूषित देहधरम्। लक्षणै लक्षण धाःबलय् 32 लक्षण 80 व्यञ्जन परिपूर्ण जुयाच्वंगु पति देह धइगु धाः झीगु शरीर का हला। व शरीर धारण याना बियाच्वंम्ह छलपोल करुणामय खः हं। आः गज्याःम्ह ले धकाः धाल धाःसा वसपोल करुणामयया रूप हानं छु कन, अमिताभ धकाः धइगु पति धाल का मखु ला। बहुलक्षण भूषित देहधर अमिताभ तथागत मौलिधरम् धकाः झीसं धइ नि। व धाःगु छ मौलि धकाः धाःगु, तथागत मौलि धकाः धइगु थन मुकुट पुयाच्वंम्ह छलपोल। आः करुणामयके च्वय् मुकुट दइगु छलपोलपिनि आः जिं कनेबलय् करुणामयया पति मूर्ति नं स्वः वनीगु का। अले मुकुट दयाच्वनी, व मुकुटय् सु ले धाःसा अन करुणामयके च्वय् अन अमिताभ तथागत छम्ह दइगु। अमिताभ तथागत ह्याउँम्ह, ह्याउँम्ह जुयाः छु ला वया लाइटं कःगुलिं व तुयुम्ह करुणामय का, वया लाइटं कःगुलिं व छम्ह ह्याउँगु च्वन। उकिं जुयाः वया न्ह्याबलें नं वया छ्यनय् छु दइ, अमिताभ तथागत छम्ह थन तयातयेमाः, वया गुरु का व। अमिताभ तथागत धइम्ह करुणामयया गुरु का। व तयातःगु दु हं। कनकाब्ज विभूषित वाम करम्, कनक धकाः धइगु पति लुँइत कनक धाइगु का, सुवर्ण नं धाइ, कनक नं धाइ खला। अले कनकाब्ज धकाः धइगु पति व चाहिँ नि छु धकाः धाःसा काब्ज धकाः धइगु अब्ज धाःगु का। थ्व झीगु संस्कृतय् थुइम ला कमल धकाः धइगु पति पलेस्वां धाःगु का। तसकं हे मतलब छु धाःसा सुवर्ण वर्णगु पलेस्वां छु यानाच्वन, विभूषित धकाः ज्वनाच्वन। छुकिं ज्वनाच्वन, वाम कर धाः, वाम धइगु खव ल्हातं। उकिं जुयाः खव ल्हातं ज्वनाच्वन। छु ज्वनाच्वन? तसकं हे जाज्वल्यमानगु कनक वर्णगु पति पलेस्वां दना बिनाच्वंम्ह धाःगु जुल खला। आः लुमंका बिज्याहुँ, छपिसं उके आः करुणामय नं लुमंका हला। कुटिलामल पिंगल धूम्रजतम्। आः वया मतलब छु ला कमल धकाः धइगु ला छु? पलेस्वां जुल खला। आयतन लोचन धकाः धइगु छु धाःसा वया मिखा गय् ले धाःसा चक्कंक ह्वयाच्वंगु पलेस्वां थें तुं बालाबाला चिंगु मिखा जुयाच्वंगु हं। हला, चारो धकाः धइगु तसकं बांलाःम्ह हं व वरं हला। हिमखण्ड विपाण्डर गण्डधरम् धकाः धाः, हिमखण्ड धकाः धइगु हिउँ थें नं तुं तइसे च्वंम्ह धकाः धाः, उकिं तइसे च्वंम्ह धकाः धइगु च्वापु थें च्वंम्ह धाःगु दु हला। तइसे च्वंम्ह व चाहिँ नि छु धकाः धाःसा वया वर्ण कनातःगु का। गण्डधरम् धकाः धइगु पति गुलें गुलें चाहिँ नि छु ला गण्ड धकाः धइगु वया वसपोलया मतलब वर्णन कनेत, झी जूसा ख्वाःया वर्णन धायेत नं धयातःगु दु का। मुसु वल हला। आः थ्व 3 नम्बर वन खला। आः 9 नम्बर छु वइ? अधरं जित पंकज नाभिसमं धकाः धाःगु छु धकाः धाःसा, अधरं जित धकाः छलपोलपिनि संस्कृत वइ मखु का, जिं धाये हला। अधरं जित पंकज नाभिसमं, नाभि धकाः धइगु तिपुचा धाःगु का हला। पंकज नाभि धकाः, पंकज धकाः धइगु नं पलेस्वां हे का। व पलेस्वां गय् ले धकाः धाल धाःसा, थ्व गय् पति छु धकाः धाःसा ह्वयाच्वंगु पति तिपुचा थें तुं ह्वयाच्वंगु पति धायेत थन छगू छगू विशेषण ब्यूगु का। थथे पलेस्वां तिपुचा थें तुं थथे ह्वयाच्वंगु पति छलपोलया मतलब छु धाःसा बांलासे च्वंगु म्हुर्सी दया बिनाच्वंम्ह हं छपिं धायेत थन पंकजा धइगु पति विशेषण बियाच्वं। अले गय्म्ह ले धकाः धाःसा शरदम्बुज गर्जित मेघरुतम् हं। हानं चाहिँ शरद ऋतु धकाः धइगु स्यू ला, ऋतु प्यंगू दइ मखु ला, उके मध्ये ले नं थ्व चाहिँ नि छु ला शरद ऋतुबलय् गय् वइ ले धकाः धाःसा गाडाङ गुडुङ मेघ गज्रे जुइ नि, वा वइ, फय् वइ मखु ला। थ्व गर्जित मेघ धाःगु पति सुपाँय् धाःगु का। सुपाँय् व गर्जन जुयाच्वंगु पति सुपाँय् थें नं तुं हे गथे शरद ऋतुबलय् गाडाङ गुडुङ वया गर्जित मेघ हालीबलय् दक्व दिक्वं दुने फुक्कसिनं ताये दुने। फुक्कसिनं ताये दुने मेघ घ्रेङ घ्रेङ याइबलय् अथे थें नं तुं छलपोलया सः नं सकसिया मतलब छु धाःसा न्हाय्पनय् थ्व हं छलपोलया सः धइगु पति धायेत, शशिबिम्ब समुज्ज्वल असिं हिमखण्डित विपाण्डर गण्डधरं धकाः धाःगु पति स्वत्वाः वन का। अले अन वया शरदम्बुज वन का ला, अन वया बहुरत्न विभूषित धाःगु पति, बहुरत्न धकाः धइगु पति नाना रत्नया तिसां तियातःम्ह वसपोल। हला, न्हाय्पनय् कुण्डः दु, थन छातिइ मतलब छु धकाः धाःसा व चिज हार माः दु, अन थन थन नाना थासय् तियातःम्ह धायेत बहुरत्न आपालं मूल्यवानपति विभूषित तियातःम्ह छलपोलके बाहु धकाः युगम धकाः धाः, निपा ल्हातय् जाय्‌क तिसा नं दयाबिनाच्वंम्ह। तनु कोमल शार्दूल पाणितलम्ह, तनु धकाः धयो शरीर धाःगु, म्ह धाःगु। व चाहिँ नि छु धाःसा म्ह जँत्या चत्त च्वनाच्वंगु धइथें तुं जँत्या बांलाः धाःगु। कोमल धकाः तसकं क्यातुसे च्वंम्ह, शार्दूल पाणितलम्ह भचा ल्हाः ताःहाकसे च्वंम्ह छलपोल। मला, ल्हाः ताःहाक च्वया व चाहिँ नि छु धाःसा ल्हाः फः नं मतलब छु धाःसा क्वातुसे च्वंम्ह धकाः धायेत शार्दूल पाणितलं धकाः धाल का। आः अन वया छु मृगचर्मनिवेष्टित वामतनुः धाःबलय् छु धाल धाःसा मृगचर्म धयो स्यू, मृगचर्म धकाः धयो मृगतय्‌पति छेंगू धाःगु का। हला, करुणामयया ब्वहलय्, न्ह्याम्हय्‌सिगु करुणामय ब्वहलय् थन थाय् लाक चलयापति छेंगू दइ का। हला, व नं सीकेमाः झीसं। छाय् ले धकाः धयोपति सीकल धाःसा चलयापति छेंगूति च्वनाः ध्यान यायेबलय् याकनं याकनं ध्यान प्राप्त याये फयूगु। हला, उकिं जुयाः अनपिं चाहिँ नि छु धाःसा ध्यान ज्ञान यायेबलय् व चाहिँ नि चलयापति आसन दय्‌की गइपिं, ध्वरोलाथाय् च्वनी मखु हला, योगीत च्वनीगु का। उके च्वनाः ध्यान यानाः व याये धुंकाः व क्वय् च्वं, अले अनादर याइ मखु, आदर स्वरूप ब्वहलय् पासना वनीगु का। आः झीसं छु याइ धाःसा आदर स्वरूप धकाः धयो चाहिँ नि, आः बुराबुरापिं छम्ह निम्हय्‌सित आः ला मदये धुंकल, तसकं बुराजा बुराजापिं दनि। व धाइबलय् छु धाःसा आः मस्यू, अन साइँलाजुपिं अथवा झीत पन्जाः दाइपिं न्हापा न्हापा भ्वय् वनीबलय् अथवा वइ वसपोलपिं बाःपिं भ्वय् वनीबलय् छु सी दु धकाः धाःसा ब्वहलय् गाछपु तयाः वनेमाः का। हला, एक गाछपु तयाः वनी। स्यू होला छलपोलपिन्सं। व धयो छु सम्मान का व। व सम्मान याःपति न्हापा एक व फेसन मखु, व सम्मान याःगु। अथे थें नं तुं हे करुणामय नं व छेंगूया ठ्याक्क तयेमाः का। हला, व धाःबलय् छु धाः मृगचर्मनिवेष्टित वामतनु, वाम धयो खवपति, तनु धयो ब्वहलय् पासा यातःम्ह छलपोल। हला, चलयापति छेंगू छलपोल, झीसं न्ययाबिनाच्वंम्ह। शुभ कुण्डल मण्डित लोलधरं हन। कुण्डल धकाः धयो थन कुनः धाःगु का। कुनः चाहिँ नि जाज्वल्यमान मण्डित धयो अलंकार जुयाच्वंम्ह छलपोल। अयो मतलब छु धाःसा, व नं मतलब छु धाःसा फेरि फेरि अलंकार थें सनाच्वनाच्वंम्ह छलपोलके न्हाय्पनय् दु हं। हला, विमल कमलोदर नाभितलं हं। अले छु धकाः धाल धाःसा, विमल धकाः धयोपति विशुद्ध धाःपति जुल का। विशुद्ध कमल धकाः धाःपति, कमलया नं दुस्यः जुयाच्वंपति, जस्तै कि व पलेस्वांया नं दुस्यः जुयाच्वंपति, अथे नं तुं मतलब छु धाःसा, छलपोलके मतलब छु धाःसा, नाभितलं, थन नं नाभि धकाः धयोपति तिपुसा थें नं तुं हे छलपोलपिनिगु नं क्वातुसे च्वं धइबलय् छु धकाः धाःसा व गय् दुस्यः बल्लाः जुइ का हला। जस्तै कि व पलेस्वांया दं थें तुं क्वातुसे च्वं छलपोलया मतलब तिपुसा धायेबलय् व करुणामयके नं तिपुसा छगू नं खने दु धकाः धयो थन सीदत का हला। अन मणिमण्डित मेखल हेमवरं हं, आः मणि धकाः धयोपति ला मणिमाणिक्य जुल। व मणि थुनातःपति हं, मण्डित धकाः धयोपति छु धकाः धाल धाःसा, उके चाहिँ नि छु धकाः धाःसा, थुनातः धाये थें नं तुं, उके गाभय् जुयाच्वं, उके दय्‌काच्वं धइगु अलंकृत त मणि धकाः धइगु जुयाच्वन का। उकेत छु धकाः धाइ धकाः धाःसा, भूषित नं धाइ का, भूषित धकाः धयो तिसां तियातःम्ह। छु तियातःम्ह धाःसा मेखल, मेखल धयो स्यू ला? मेखल धयो छु धकाः धाःसा, हेमवरं धकाः धाःगु थन लुँयागु धाःगु जुल। मेखल धकाः धयोपति थन जनी चियुपति का। उइत कम्मरबन्द धयो जनी धाःपति का। वसपोलके अन नं चिनातःगु दु हं। जनी थें नं चिनातःगु दु छलपोलके। मखुला। आः वयुपति भावार्थ मेगु दु का। व धयो छु धाःसा न्यात तिसां तिया, च्यात वस्त्रं पुनातःम्ह धकाः धायेबलय् पञ्च तथागत पञ्च बुद्धयो ज्ञान वइ, व मेगु हे विषय जुल। उकिं थन थन तयातःगु धयो नं बांलाकेत तयातःगु मखु कि, वसपोलयो ध्यान ज्ञान हे तयातःगु धकाः नं सीकेमाः का हला। व नं छु धाःसा मणिमण्डिप जडय् यानातःम्ह, हेम धकाः धयो लुँयुपति, अन वया छु धाःसा मेखला व भूषण हे तियातःम्ह छलपोल जुल धकाः अन धाःगु जुल का। अन हानं चाहिँ छु धाःसा कटिवेष्टित चित्र सुवस्त्रधरं हं अन। कटि धकाः धयोपति जँ धाःगु का। जँय् चाहिँ छु धाःसा वेष्टित धकाः धयो हिनातःगु, छु हिनातःगु ला धाःसा चित्र विचित्र सुवस्त्रधरं धकाः धयो, वस्त्र धकाः धयो झीगु लँ धायेमाल का, मखुला, व चिना नं तःगु दु हं। छु याना छ्वया धाल धाःसा जिन ज्ञान महोदधि पारंगतम्ह, जिन धकाः धइम्ह पति भगवान बुद्ध अथवा तथागत सम्यक सम्बुद्ध धाः। वया ज्ञानयात जिन ज्ञान धाःगु का। भगवान बुद्धया ज्ञान छकः छलपोल, वया मतलब छु धाःसा भगवान बुद्धया ज्ञानया सागर हे थूम्ह छलपोल खः। छलपोल उकिं पारंगत जुइ धुंकूम्ह खः धायेत थन छु धकाः ला महोदधि धाःगु खः न। महोदधि धकाः धयो, व चाहिँ नि छु ला सागर धाःगु का। महा मतलब छु ला सागर जुयाच्वंगु पति जिन ज्ञानयुलिं छलपोल पारंगत जुया बिज्याये धुंकूम्ह खः। हे लोकेश्वर तथा बोधिसत्व धकाः थन भाव व्यक्त याःगु जुल का। अले छु यात? बहु पुण्यमुपार्जित लब्धवरम्ह नं। बहु धकाः धयो आपालं पुण्य धाःगु का, पुण्य, आपालं पुण्य उपार्जित धकाः धयो पति छलपोल आपालं पुण्य लाभ याना कया बिज्याये धुंकल, व मतलब छु ला उपलब्ध याना कया बिज्याये धुंकल छलपोल धकाः थन हानं मतलब छु ला वसपोलत गुणगान यात का। गयो अले छलपोल अथे उपार्जन याना छु याना बिज्यात ले धकाः ला ज्वर व्याधि हर बहु सौख्यकरम्ह। थन ज्वर व्याधि धकाः धयो पति आकुल व्याकुल जुयाच्वंपिं प्राणीपिं अथवा दुःख कष्ट सियाच्वंपिं अथवा शोकय् दुगुनाः छु याये छु याये जुयाच्वंपिं धायेत ज्वर धाःगु का। व्याधि धकाः धयो पति उइत तसकं दुःख जुयाच्वन, रोगं कयाच्वन आदि इत्यादि जुयाच्वन धकाः धाल धाःसा हर धकाः धाःगु पति हरण याना बिज्याइम्ह, व्याधि हर, ज्वर व्याधि हर धाःगु अयो पति शोक दुःख आदि इत्यादित हरण याना बिज्याना छु बीम्ह ले? बहु सौख्यकरं धकाः ला सौख्य धयो सुख बीम्ह, आपालं सुख बिया बिज्याइम्ह छलपोल खः धकाः थन खुत्वाः श्लोक वन हला। शुभशान्तिकरं त्रिभवास्तिकरम्ह। न्ह्याबलें नं छलपोलं छु धाःसा सकसित भिंगु जक स्वयाच्वनीम्ह, शुभ जक स्वयाच्वनीम्ह, शान्ति जक स्वयाच्वनीम्ह याना बिज्याइम्ह खः। उकिं चाहिँ त्रिभवास्तिकरं स्वंगू भुवनयात नं छलपोलं मतलब छु धाःसा स्वयाः अनपिन्त मतलब स्वंगू लोकय् च्वंपिन्त नं उद्धार यायेत न्ह्यज्यानाच्वंम्ह खः। अले छलपोलं छु याना बिज्याइ? सचरं खचरं स्तुति देहधरं। छलपोलया शरीर धकाः धयो ला सचरं धकाः धयो पति पृथ्वी जुल, अले खचरं धकाः धयो पति आकाश जुल। थ्व पृथ्वीइ च्वंपिं गुलि नं प्राणी दु खः, अथवा आकाशय् च्वंपिं गुलि नं प्राणी दु खः, इमित क्वनीम्ह मतलब छु धाःसा शरीर धारण याना बिज्यानाच्वंम्ह खः धायेत स्तुति देह धकाः, देह धयो शरीर जुल। व क्वनीगु छगू शरीर स्वरूप जुयाच्वंम्ह छलपोल खः बा धकाः थन कन का। अले छु धाल? विविधाकुल निर्जित मारबलम्ह। झीके मतलब छु न्ह्यागु ज्या यायेत नं मार वयेया, पंगलः वयेया आदि इत्यादि वयेया। उकिं अय्‌पिं मारबल वइपिन्त नं छलपोलं जिते याना बिज्याये धुंकूम्ह, निर्जित, छुं नं हे परास्त याये मफय्‌का बिज्याइम्ह छलपोल खः। छलपोलं मारयात परास्त याये धुंकूम्ह खः। अले यानाः छु यात? दश पारमिता परमार्थकरम्ह। छलपोल 10 पारमिता धकाः धयो नं पारंगत यानाः परमार्थ ज्ञान सी धुंकूम्ह छलपोल खः। हला, आः थन गुपाय्‌सकं बांलाक तयात परमार्थ ज्ञान स्यूम्ह छलपोल खः धायेबलय् अले वसपोलं मेगु छु यात? चतुर्ब्रह्म विहार विवेककर। चतुर्ब्रह्म धकाः धयो गय् ले धकाः धाःसा मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा। अथे धकाः धयो छु ला मैत्री धकाः धयो छम्हं मेम्हय्‌सित जि हे खः, जिं हे मतलब वइत रक्षा यायेमाःगु खः, जिं वइत मैत्री तयेमाः खः, मित्रता दय्‌केमाः खः, थःथः नालेमाः खः धकाः मैत्री तयेमाः। हला, करुणा धकाः धयो पति, ओहो, थ्व तसकं दुःख सियाच्वन बा, जिं न्ह्यागु प्रकारं यानासां वइत दुःख हरण याये बा, जिं वइत छु धाःसा न्ह्याबलें नं वइत बः बी बा धयो पति चाहिँ नि छु धकाः धाःसा करुणा धाइ का ला। अले मुदिता धकाः धयो पति छु धकाः धाःसा कतःपिनि ज्यू खना, कतःपिनि भिंगु खना, मन हर्ष ताये। ओहो, जिं कतःपिनि भिं जुइमा धकाः मतिइ तया, कतःपिनि जीमा धकाः मतिइ तया, वइ जिल बा, तसकं वइ हानं नं जीमा। अथवा छगू मतलब छु धाःसा छखा छेँ दंसा, ओहो, गुपाय्‌सकं जिं मतिइ तया, बांलाक छेँ दने फयेमा, वइ यक्व धन दयेमा, वइ कृति यक्व दयेमा धकाः मुदिता जुइगु। उपेक्षा धकाः धयो तटस्थ भाव का। सुइत मतलब छु ला आक्षेप नं याये मखु, भिंगु जक कामना याये पति, तटस्थ जुयाच्वनेगु पतित व चाहिँ नि उपेक्षा धकाः धाइ का हला। आः थ्व मतलब छु चतुर्ब्रह्म विहार यायेगुलिइ चाहिँ नि छु धाःसा विवेक दुम्ह हला। थ्व चतुर्ब्रह्म विहार यायेगुलिइ छलपोल चिन्तित जुया बिज्याःम्ह, विवेक धयो विवेक विचार दुम्ह, चिन्तन याना बिज्याइम्ह धायेत विवेक परम्ह। तथताद्वय ज्ञान विबोधकरम्ह, तथता धकाः धयो ज्ञान, अद्वय धकाः धयो ज्ञान, छलपोल बिया बिज्याइम्ह, अथे धकाः धयो छु धाःसा तथता धकाः धयो गथे खः अथे जक खँ कनीम्ह, अथवा अद्वय धकाः धयो निगू मरु, धात्थें मरु विषयवस्तु खः धकाः छलपोलं ध्वाथुइक कनीम्ह खः धकाः थन चाहिँ नि त्वष्टा अद्वय, आः त्वष्टा अद्वयया पति भाव यक्व दु। अय्‌सां आः थ्व छगू ज्ञान धकाः लुमंका बिज्याहुँ, त्वष्टा व अद्वय ज्ञान नं थूम्ह धकाः धयो। थुइके माःगु दक्व दिकं थुइ धुंकूम्ह धायेत त्वष्टा अद्वय ज्ञान धकाः धयातःगु व बुद्ध ज्ञानय् च्वय् लाःगु ज्ञान का ला। मणि नूपुर गर्जित पाद युगं हन। मणि धकाः धयो पति छु धाःसा मणि थुनातःगु, नूपुर धकाः धयो पाउजु धाःगु का। पाउजु गथे च्वनी धकाः धाःसा निपा तुतिं नं पाद युगं धा, युग धकाः धाःगु पति निपा छज्वः धाःगु का। पाद धकाः धयो तुतिया छज्वः, तुति धाल निपा जुल। व निपाय् छु याना मणि नूपुर, आः गर्जित धाल छंगलं, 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 छंगलं सः वः हं व तुति न्यासि वनीबलय् हला। अले गथे न्यासं धाल धाःसा गज मत्त विलम्बित हंस गति हं। गज धकाः धइम्ह किसि का हला। मत्त विलम्बित धकाः धयो छु धाःसा किसि न्यासि वनीबलय् छु जुइ धाल धाःसा ढ्याप्प मग्याःखं व हला। निर्भय धाः, किसि धइम्ह ग्याइ मखुनि, ढाप्प ढाप्प च्वंक हला। अथे थें तुं छलपोल पलाः छीबलय् नं टप्प टप्प च्वंक ग्याः मग्याः धइम्ह, असिं ग्याः चिकु धइम्ह मदय्‌क छगू निर्भय जुयाः यानाः अले गथे न्यासि वनी ला धाःसा हँय्‌त न्यासि वनी थें हं। झी जूसा हँय् न्यासि वनी धइगु स्यू ला? हँय् न्यासि वनी धकाः धयो थौंकन्हय् मतलब मोडेल मिडेल त दु नि, हला। धाल ला सीका। इपिं न्यासि वनीबलय् छु ला, चट्ट च्वंक खं ला, हला। अथे थें तुं न्हापा मतलब छु ला, हँय्‌त न्यासि वनी धकाः धयो तसकं सुमधुरं न्यासि वनी धाःगु। न्ह्याइपुसंक न्यासि वनीम्ह का, करुणामय बांलाःम्ह। अले गज मत्त विलम्बित हंस गति निर्भय साथं गथे किसि न्यासि वनीगु खः, गथे हँय् नं पलाः तयेगु खः, अथे बीनाच्वनाम्ह छलपोल धन्य धन्य खः धकाः अन धाःगु का। परिपूर्ण महामृत लब्ध धृति हं, छपिन्सं महाअमृत धकाः धइगु हे मतलब छु धाःसा प्राप्त जुइ धुंकूम्ह छलपोल, अय्‌गुलिं याकेत नं जिमित मतलब छु धाःसा बल बिया बिज्याइम्ह खः धाल। धृति धकाः धाःगु पति अय्‌गुलिं धैर्य दुम्ह धायेत धृति धाःगु का ला, लब्ध धायेत कायेगु धाःगु। अन क्षिति रोदन जलारव रणव नित्यं धकाः धाःगु पति थन क्षितिरोदन धकाः धइगु पति तयातल। आः थन झीगुलिं क्षिरोदजलार्णव नित्यगतिं धकाः तयातल का। व धाःगु छु धाःसा क्षीरसागर धकाः धइगु दु का। क्षीरसागर धइगु स्यू ला? जस्तै कि छु धाःसा, गुभाजुपिन्सं पुयाइबलय् चाहिँ नि छु ला चतुर सागर धकाः पुयामाः का। उके मध्यय् नं छगू क्षीरसागर, क्षीरसागर धकाः धइगु झीसं ला स्यू नि, खीर नयेगु का, खीर नयेगु धकाः धइगु छु दुरुं थुयातःगु मखु ला? उकिं क्षीर, क्षीर धाइ नि खला। आः क्षीरसागर धकाः धइगु छु दुरुपुखू धाःगु का। अर्थ धाःगु का। क्षीरसागर मतलब छु धाःसा, थ्व चाहिँ नि छु धाःसा, थ्व गु मतलब छु धकाः धाःसा सागर समुद्र खः न। व चाहिँ नि छु धकाः धाःसा गुबलें नं दिनाच्वन धइगु दइ ला? सागर धइगु न्ह्याबलें सनाच्वनी नि। व ला छगू पुखू थें खः सागर धइगु नं। अय्‌सां व ला न्ह्याबलें नं सनाच्वनी, खुलु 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 भड्याङ। आः व सागर मखंपिन्सं सी मखु, न्ह्याबलें सनाच्वनी का। अथे थें नं तुं हे छलपोल नं न्ह्याबलें चलायमान जुयाच्वंम्ह खः धाःगु थ्व। अथे धायेत गयो विशेषण धकाः धाःसा समुद्रय् गथे मतलब छु ला लः सनाः न्ह्याबलें गति बियाच्वनीगु खः। अथे हे गति अनुसार छलपोल नं प्राणीपिन्त उद्धार यायेत छलपोल नं अथे हे चले जुयाः बिनाच्वंगु खः बा। उकिं छपिं मतलब गन च्वना बिनाच्वंम्ह धाःसा श्रीपोतल धाः, श्रीपोतल धाःगु का। श्री धकाः धइगु विशेषण का। पोतल पर्वतय् बिनाच्वंम्ह छम्ह। छु धाः? श्रीपोतल काव्य निवास गतिं धाल, निवास याना बिनाच्वंम्ह गन? पोतल। उकिं करुणामय धइम्ह गन च्वना बिज्याइ धकाः झीके न्यन धकाः धाःसा थ्व चाहिँ नि झीसं धायेमाः पोतल पर्वतय् च्वना बिज्याइ का। अन न्यना तयेमाः हला। उकिं श्रीपोतल काव्य निवास गति करुणामय निर्मल चारु दिशं छलपोल अन बिनाच्वंम्ह करुणामय छलपोल निर्मल धात्थें स्वस्वं स्वये मगाः चारु बांलाःम्ह खः। जिमिसं मतलब छु धकाः धाःसा स्वस्वं स्वये मगाःक च्वनाच्वंम्ह छलपोलं जिमित रक्षा याना बिज्याहुँ। जिमित मतलब छु जिमिगु पुरकार छपिन्सं न्यना बिज्याहुँ। जिपिं नं मतलब छु धाःसा छपिं थें तुं करुणा तये फयेमा, छपिन्सं छुं परमार्थ ज्ञान काये फयेमा धकाः थ्व चन्द्रकान्ता भिक्षुणी नं आर्यावलोकितेश्वर धकाः इति श्री मर्यादावलोकितेश्वर थुलि श्रीमत् धकाः धाःगु पति विशेषण का। श्रीमत् आर्य अवलोकितेश्वर भट्टारकस्य वसपोल मतलब छु ला आर्य अवलोकितेश्वरयाके भक्तिभाव वनाः चन्द्रकान्ता भिक्षुणी जुयाच्वंम्हय्‌सिनं कृतं धकाः धइगु थ्व चिनातःगु पति स्तव स्तोत्र थ्व तुतः चाहिँ नि समाप्त जुल, सिधल धकाः धाःगु। आः थुके चाहिँ नि छु धकाः धाःसा, आः छलपोलपिन्सं ला थुलि जुइमाः, करुणामय गय्‌म्ह धकाः धाल ला, थज्याःम्ह, थज्याःम्ह। अमिताभ धइगु खास प्यम्ह दु का? अमिताभ धकाः प्यम्ह मखु, पञ्चबुद्ध धइम्ह न्याम्ह, न्याम्ह मध्ये वैरोचन, अक्षोभ्य, रत्नसम्भव, अमिताभ, हला? अमिताभ लोकेश्वर मखु रे, अमिताभ धकाः धइम्ह तथागत का। तथागत धकाः धइम्ह वसपोलया पुत्र धकाः धइम्ह आर्यावलोकितेश्वर, मखु ला? उकिं जुयाः चाहिँ नि छु धाःसा आर्यावलोकितेश्वर धकाः धइम्ह बोधिसत्व, वसपोलया गुरु, वसपोलया अबु, वसपोलया नायः, वसपोलया सर्व फुक्क फाक्कं सु धाःसा अमिताभ तथागत का। हला? आः अमिताभ तथागत पञ्चबुद्ध कनेबलय् यक्व हे दनि का, व झीसं थुइके मानिगु दनि का। आः छं हे का, छकः धाये मखु ला, छंके न्हिं न्हिं तं जक पिहां वः जुल धाःसा अक्षोभ्य कुलया मखु छ। न्ह्याबलें न्ह्याबलें न्हिले जक मास्ति वः, आमथे वासि वास्यां न्हिले मास्ति वः धकाः धाल ला, हानं मेगु हे छगू कुल दनि का। हला? व धइगु छु धकाः धाल धाःसा तसकं हे झी जूसा तं जक पिहां वः ला अक्षोभ्य कुल का। अले ख्वाः ह्याउँक सुंका जुइपति जुल ला अमिताभ कुल का। हला? सौम्य जुयाः आहा, न्हिच्छि न्हीगु ख्वाः जक वः ला रत्नसम्भव कुल। अय् कुल दनि का। आः व सीकेगु यक्व हे दनि का छि। आः उकिं झीपिं मनूत ला आः नकतिनि शुभारम्भ जुयाः उकिं जुयाः अमिताभ धइम्ह न्याम्ह तथागत मध्ये छम्ह तथागत खः। व तथागत गन स्वयाच्वंगु ले धकाः धाःसा पश्चिमय् स्वयाच्वंगु। व पश्चिमय् स्वयाम्ह तथागतं छु वाहन यानाच्वंगु धाःसा म्हय्खा वाहन यानाच्वंम्ह। अले वसपोल करुणामयया त च्वय् लाःम्ह अथवा वइ गुरु धकाः धइम्ह अमिताभ तथागत। वसपोलया पर्याय धकाः धइगु थौंकन्हय्‌या पर्याय जुयाः निम्ह स्वयम्भू झीथाय् मदुसा ला अमिताभ तथागत न्हापां पुजा यानाच्वन धकाः सीका तयेमाः। श्वेत लोकेश्वर धकाः धइपिं लोकेश्वर ला अल्याख दु का। लोकेश्वर धइपिं छम्ह निम्ह जक मखु का। उपिं दक्व मध्ये लोकेश्वरय् दक्वं च्वय् लाःम्ह चाहिँ नि आर्यावलोकितेश्वर धाइ का ला। आः झी च्याम्ह लोकेश्वर कायेबलय् मेपिं लोकेश्वर, तर मूलम्ह चाहिँ नि आर्यावलोकितेश्वर, मैत्रीसा, गगनगञ्जासा, समन्तभद्रासा, सर्वनिवरण विष्कम्भिये स्वाहा, मखु ला, क्षितिगर्भा, खगर्भा स्वाहा धकाः थ्व गुम्हसिया लोकेश्वरया नां कइ धर्ममण्डल का। अथे धया संघमण्डल का। अनं वया छु आर्यावलोक, अथे धया छु प्रज्ञापारमिता, गण्डव्यूह, दशमिशन लोक, थ्व पति गुंगू किताबया धर्ममण्डल का। हला, वैरोचन अक्षोभ्य अमिताभ का। अनं वया छु लोचने मामके पाण्डुर आर्यतारा, थुपिं चाहिँ नि धर्ममण्डल का। अनं वइच्वन का थथे। थुके यो विशाल दनि का। व थुइ मखुनि का। नुगःचिं धयो मखु ला। सचर खचर धाःगु पति चाहिँ नि पृथ्वीलय् च्वंपिं, हला, स्वर्गय् च्वंपिं प्राणीपिन्त नं कनीगु पति शरीर जुया बिज्याःम्ह। स्तुति देह धाःगु पति थज्याःगु फुक्कं कनीपिं देह जुया बिज्याःम्ह छलपोल खः। छाय् धाःसा व फुक्कसित कनीम्ह। हँ? नारद। आः थ्व चाहिँ नि झीगु विषयवस्तु मखुली थुके मवनी का। छाय् धाःसा थ्व चाहिँ नि झीगु छेँयु खँ जुल, मखु ला, थनयु खँ मखुत। नारद निरद यान त्यान मेगु हे दनि का हानं। आम चाहिँ नि छु धाःसा भारतीय दर्शनय् लात, मखु ला, छं तसकं न्यने मास्ति वः, एक मतलब ला वर्ष जिके मतलब ट्रेनिङ काः वा परिपूर्ण जुइ का। आः थन ध्यान से मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा। इता चतुर्ब्रह्म विहार धाइ धकाः धयागु का। व नकतिनि धयागु मखु ला। मैत्री धकाः धयागु पति मित्रता तयेगु रे, करुणा धकाः धयागु कदापि दुःख, जीव दुःख धकाः सम्झे जुइगु रे। अले मुदिता धकाः धयागु पति हर्ष जुइगु रे। मेपिनि ज्यू खँ जुल, आहा, जिं मतिइ तयागु इमि धात्थें जिल धायेगु पति तयेगु का। हला। अनं वया तटस्थ च्वनेगु पति का। सुइत आक्षेप मयासें, मखु ला, ज्यू नं मधाये, मज्यू नं मधाये, एकचित्त जुइक जुयाः सकसित भिं जक मतिइ तयेगु। अय् त चाहिँ छु धाःसा उपेक्षा धाइ का। पोटलया थाय्‌या नां, व छगू पर्वतया चाहिँ नां जुल का, पोटल धकाः धयागु। छगू छगू दु का, छगू छगू भुवन छगू छगू दु का। आः थःगु पति छेँ गन, गुइतलय् निवास जुयाच्वंम्ह, धाःसा करुणामय गन धाःसा पोटल निवास जुयाच्वंम्ह, अथे धाःगु का। का आः झीगु पति थौंयागु कार्यक्रम सिधल ला। आः चाहिँ नि छु धाःसा थौं थुलि जक याये का। थुलि छुं आः मेमेपिन्त नं आः अन सुयां छुं मतलब मथूसा न्यंसां ज्यू। न्यंसां ज्यू, छगू छुं न्यनेगु का, अले अथे वइ का। छु धकाः, अथे मखु का, नकतिनि न्यं थें तुं, अके मन नारदं नं धाःगु दु थें, व चाहिँ नि झीगु प्रश्नया उत्तर मखु का। व चाहिँ नि छु धाःसा, नारदलिसे येँ तेँ धकाः जिं नं स्यू, व पुका उके यो मतलब 2 घण्टा कनाबी का, व झीत असिं पति मखु। जिं धायेधुन छु धाःसा, मखु, व चाहिँ नि विषय मखुत का। विषयगत मखु का। मखु रे, नकतिनि नकतिनि थुइबलय् अथे हे जुइ, भ्रम जुइगु खः, मखु ला। जब मतलब छु ला, दशताया अद्वय छकः कनेबलय् व बिस्युं नि का। थन बिस्युं धुंकी का। उकिं तसताया अद्वय कने मखुनि धयागु का। व चिज थाकु नि। छाय्धाःसा झी थें ज्याःपिं फुक्क मिखां निगलं खनाच्वंबलय् संसार दु धकाः धाइपिं मनूतय्त निगः मिखां खनाच्वं छुं हे मदु धकाः धायेबलय्। बिस्तार बिस्तार न्ह्याना न्ह्यः छिसं आः हथाय् चाये मते ला। हथाय् चाये मते। आः झीथाय् मतलब छु धाःसा छम्हय्सिनं सद्धर्म पुण्डरीक छगू काःबलय् व 6 महिना ला गुलि, उलि ट्रेनिङ कयावन का। हला, अन अष्टसहस्र प्रज्ञापारमिता याल, 1 वर्ष कयावन का, न्यं वल का। अथे न्यने मानि का। अले अष्टसहस्र प्रज्ञापारमिता छु धाल ला वं कन तक उके मतलब ला क्यासेटय् दक्व भरे यानाः दच्छि तक न्यं वल का। हला, अन वया अयापिं न्यनीपिं गुलि वइ, गुलि वइ का। हे जुल का धाःसा, धात्थें सय्केगु धकाः धाल धाःसा, इमिसं थें तुं न्हि न्हि हानं व असिं मखु, छकः निकः इमि मलाइबलय् फोन याना हइ। नसा दिल्ली वइपिं दच्छि तक का अष्टसहस्र प्रज्ञापारमिता व न्यनेत। अथे व यानाः न्यन धाःसा बिस्तारं सिया वइ का। नि? लिपतय् लिपतय् न्यने का। मेपिं सुं मन्त ला? अच्छा, आः झी छकः व सिद्ध्येत छकः धयादिया थौंया कार्यक्रम सिधय्का छ्वय्का। ठ्याक्कै 8 बजे जुइ जुल का ला झीया कार्यक्रमय्। का, सकसितं नं व दकलय् पुण्य परिणामं या, झीसं नकतिनि धयागु थ्व फुक्कं झीसं ब्वने धुन, अले झीसं वसपोल करुणामयया पति नं न्यना, आः वया पुण्य ला दइगु जुल, व पुण्य नं नकतिनि धाये थें तुं फुक्कसित इनाबीगु। छाय्धाःसा फुक्कसित करुणा तयेमाः, मैत्री तयेमाः धाये थें तुं फुक्कसित नं इनाबी, छलपोलपिन्त नं भिं जुइमाः, खड्गति प्राणीपिं फुक्कं उद्धार जुइमाः धयागु पति थ्व आः झीसं धाये नि। सिद्ध्येतु एतद्वृक्षमिति चिन्त्य साध्येतुमेतन्मनसा च भवान् तेन च खड्गति जन्तुरशेष भवतो भुवने यातु हि। सकल सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा, जय जुइमा। हे धर्मा, हे प्रभु, हे धर्म, हे नमस्कार नि, का नमस्कार।